जय जगन्नाथ बंधु मैंने मिठू मो यूट्यूब चैनल मिठू फार्मास तरफ आपको गोटे नुआ भिडियो स्वागत करुच्चे। बंधु मैंने आज आलोचना करी गोटे कप सिरप ना हूँ चेरी कप। चेरी कप कप सिरप टी आप ना जापारे चेरी कप कप ना काश चेरी कप कप सिरप टी आपको आपण किपर छोट पिला व्यवहार करने देवे। व्यवहार कले पिलार कौन लाभ होता है काश सहित आउ को कंडीशन बा कौन कौन असुविधा थे व्यवहार करने को दि जाए। भिडियो शेष पर्यटन देखूँ और जानतु चेरी कप सिरप विषय। जब मो चैनल नुआ चैनल को सब्सक्राइब करूँ बेल आइकन प्रेस करूँ भिडियोटी शेष पर्यंत देखो। आसतु बंधु मैंने डेरी नक आलोचना करवा जो सिरप टी चेरी कप सिरप ता विषय टे जाना। देखु ये पैकिंग आसुची मेजरमेंट पे गोटे प्लास्टिक रो ढक्कन देइछि। बंधु मान देखंतु चेरी कप सिरप टी आपनकर ये होची चेरी फ्लेवर रे अछि जोटा कि आपनकर पिलांकु टेस्टी लागि थाए खाइबा पाई। 100 ml बोतल 100 ml बोतल को आपनकर एमआरपी पळे होची 118 टंका। आउ जानिबा बंधु मान आकु प्रस्तुत करछि सन फार्मास्यूटिकल प्राइवेट लिमिटेड भलो ब्रांड कंपनी रे भल प्रोडक्ट यार चेरी कप सिरप टी सन फार्मास्यूटिकल प्राइवेट लिमिटेड द्वारा प्रस्तुत करा जाउची। बंधु मान आसो जानिबा जो चेरी कप सिरप टी को उपादान नै तैयारी करा जायछि बा कोन कोन कंपोजिशन एतरे मिसिक अछि। बंधु मान तीनोटी कंपोजिशन मिश्रण प्रस्तुत करा जायछि आपनकर चेरी कप सिरप टी। डेक्स्ट्रोमिथ्रोफेन हाइड्रोक्लोराइड 10 mg। नंबर 2 रे रहउची आपनकर क्लोरोफेनामाइन मिलेट रहउची आपनकर 2 mg। नंबर 3 रहा फिनारमाइन हाइड्रोक्लोराइड 5 mg। बंधु मान तीनोटी कंपोजिशन प्रस्तुत करा जायछि आपनकर चेरी कप सिरप। बंधु मान जानिले आसोन जानिबा यूजेस कौन पे व्यवहार करा जाय थाए। बंधु मान ये याकू आडल्ट लोक व्यवहार कर परिबे छोट पिला मध्ये व्यवहार करिवे। आज आलोचना करूची आपण छोट पिला को किपरि देबे बा काहे की व्यवहार करिया को देबे। डॉक्टर एडवाइस देइथांती आपन को पिला को ये होची साधारण गोटे ड्राई कप सिरप सुखिला काश जनित काश सिरप। ता सहित आपनकर कॉमन कोल्ड जदि साधारणतः ठंडा पळे आछी बा सीजन चेंज एलर्जी ठंडा हो जाउची जा द्वारा कि नाकुर पानी बहिबा आकुर पानी बहिबा आ तंटीटा टिके इरिटेट लागुची बा अबाग्या अबाग्या लागुची जा द्वारा कि आपनकर सुखिला काश होउची खोखो खोखो काश होउची बारंबार होउची। ए क्षेत्र रे व्यवहार करा जाय थाए चेरी कप सिरप जोटा कि आपनकर ड्राई कप सहित आपनकर कॉमन कोल्ड पे बढ़िया काम करि थाए चेरी कप सिरप। बंधु मान जानिले आपण ठंडा जनित समस्या सहित सुखिला काश पे बेस्ट सिरप टी चेरी कप सिरप। ता सहित जानिले यूजेस साइड इफेक्ट जानिबा। साइड इफेक्ट कोन होय ना बेले बेले पिला को बेस्तिया लागि थाए बांति लगी थाए किंबा पेटटा अपसेट लगी थाए किंबा टिके आखिटा टिके जल जल देखा जाय थाए मुंडो बिंधा ही थाए किंबा मुंडो बुलेई थाए। ए बिला कम केस रे देखा जाय जदी कप सिरप टी व्यवहार करचंती ए बिला केस देखा जाउची तुरंत ए बाबत डॉक्टर परामर्श करन। बंधुमान डोजेस होची वर्ष करू 5 वर्ष पिला आपण देबे देई परिबे 2 ml रु 5 ml दिन को 3 थर किंबा 5 वर्ष रु 10 वर्ष पिला आपण देई परिबे 5 to 7.5 ml दिन को 3 थर खाया पर देई परिबे खाली पेट देई परिबे किंतु खाली पेट देले भलो काम करथाय। किंतु मु कहि दउची बिली व्यवहार करिवे नै जानिया पे कहि देइची किंतु डॉक्टर को एडवाइस नै व्यवहार करिवे काहे कि ना पिलार कंडीशन तार वेट ता एज देखि डॉक्टर फाइनल करथांती केते दिन खाइबो केते परिमाण रे खाइबो डोजेस। बंधु जानिले आपण यूजेस जानले साइड इफेक्ट जानले डोजेस जानले पाइबा किपरि मुख्य जिनसटी आपण पाखरे थिबा औषध दोकान सहजर पाइ परिबे चेरी कप सिरप। ठीक अछि बंधु माने आशा करछि वीडियोटी भल लागिथिबो। जदि वीडियोटी भल लागिते वीडियोटी को लाइक करिवे चैनल नुआ थारे चैनल को सब्सक्राइब करिवे बेल आइकन प्रेस करिवे सांग साथी मानकु शेयर करिवे। रहउछि नमस्कार जय जगन्नाथ।